भाभी, एक कने में रहा ना। छी, ये दे। कुछ नहीं करना, मोबाइल ला नीचे करना है। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, स्वागत है आप मन के आज के नवा ब्लॉग में। तो संगवारी हो, आज हमन आए हन, मैं बता रहा हूँ आप मन ला कि हमन कहीं जाने वाला नहीं है। कचर्री मन कचर कचर करत हे, तेकर सेती मोर आवाज कम आत होही संगवारी हो। मैं दिखात हूँ, ये देख सकते हो, एक झन, दू झन, तीन झन। अब हमन आए हन गाइस। कुछ भी नहीं दिखाती। जय जोहार संगवारी हो, हमन आए हन। कहाँ हस? नीलू एकेडमी। पूरा बोलो। नीलू के पार्लर में, नीलू निषाद दीदी ह पार्लर खोले धंधा। जो कि संगवारी हो, न्यू अभी ओपनिंग हो हे, अउ मस्त बहुत अच्छा तरीका से यहाँ बनाए हे, देख सकते हो एकदम लग्जरी टाइप से। अउ अभी गीता के हेयर ट्रीटमेंट होवत हे, अउ नीलू ओनर खुद हरे। अउ फिलहाल आज का बोलथे, नाग पंचमी हे, त का बोलथे, एकर स्टाफ मन दूध चढ़ाए बर गे हे, एकर वजह से आज एला खुद काम करे ल पड़त हे। कैसे? कुछ बोलना चाहबे त नीलू तेहा? सही बात है, सब स्टाफ छुट्टी में तो मैं अकेला करत हूँ, मैं काम भी करना जरूरी है। है ना? अपन बिल्कुल एक बार विजिट करू है। त एड्रेस बताबे तब तो विजिट करही। दुर्ग रोड, धमधा पुलिस थाना के ना एकदम जस्ट सामने से अपन आहू ना तो बोर्ड वगैरह लगे है तो। हाँ संगवारी हो, धमधा में जो का बोलते दुर्ग जाए वाला जो रोड है ना, बस चौक से थाना के जस्ट सामने में ही है एकर का बोलथे जो नया अभी खोले एकेडमी, है ना। अउ ये ओती बर राज भी अभी बैठे हैं। कुछ बोलना चाहोगे सर आप? नहीं है, नहीं है, नहीं है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। हाँ, आओ, आओ। तो ये का बनाथे? तुरंत कंटेंट बना। तोरा बुला के और मैं जिला बनाहूँ अभी। चीला, चीला। तो संगवारी, हमन आए धमधा ट्रीटमेंट कराए बर बाल वाल के, एकर मन गीता अउ सोना भाभी के, है ना? हेलो गाइस, गुड्डू तापा गुट्टा खाई, रात के मार खाई पी। जय जोहार संगवारी हो, मैं अपन के सोना भौजी। हाँ। अब तुमन तो जानते हो कि तुहर भैया हा बर्थडे गिफ्ट में मोला दे रहिस हे गुटखा, मतलब गुटखा वो छोड़ दे रहिस हे, जेकर मैं वीडियो भी बना रहे हूँ और वायरल भी हो रहिस हे। लेकिन अभी तो भैया ये देख लो, गुटखा नहीं खात हे, देख लो, है ना संगवारी हो, ये आदमी आज ना एक महीना बाद छोड़िस हे, गुटखा ला फेर खावत हे। अब ये बोलत हे कि अगले साल फेर एक महीना में छोड़ दूँ, तो इसमें बर्थडे गिफ्ट देते हैं। ये होथे गा आज्ञाकारी, आज्ञाकारी पति। आज्ञाकारी पति। निपोर के पति है यार। और ना। त संगवारी, ऐसे बनथे कंटेंट। एक्स्ट्रा वाला है वो। त एक कनी के कर थोथना ली देखो। कैसे संगवारी? भाभी, एक कने में रहा ना। छी, ये दे। कुछ नहीं करना, मोबाइल ला नीचे करना है। एक हल्का सा ऐसे वो काम करत रही, ओती यहाँ खड़े रहबे ऐसे। हाँ, तो ये है ना, एक ठन ब्लॉग बनाथे संगवारी हो। देखो, तीनों झन एके फ्रेम में, एती देखना, रेमटी। बताइए, ये रेमट का चिपका दे तो काट दे भाई। हाँ, एक कन ऐसे निकाल के बाल में चिपका दे। चलो, तो का करना है? का, कुछ नहीं करना है, बस हो गए, जा, तोर काम हो गए। ये, ओ, थंबनेल निकाली हो गई। तो बने रहो संगवारी हो वीडियो में। यहाँ समोसा वगैरह आए हे फुल भरपूर संगवारी हो। यहाँ दे नाश्ता वास्ता नीलू लाए रहिस हे पूरा नाश्ता मन वन बर। अउ भाभी ह तीन ठन खाए हे अउ तीन दू घाव चाय पिए हे। अउ अभिच्चे वीडियो बनाए, अभिच्चे देखत हे। देखा नहीं दे भाई, ठीक आदमी। ठीक आदमी नहीं है, ती वीडियो चलत हे, ते यहाँ ओती खराब करत हे वीडियो ला। वीडियो चलत हे, मोर तो एती चलत वीडियो। हाँ, तो फिर? मैं एडिटिंग करी, नो डिस्टर्ब करी। तो बने रहो संगवारी हो, देख सकते हो, तीन ठन ला खा हे, वो चौथा ला दे तोड़ के छोड़े हे। इतना हदरई नहीं होना चाहिए। खाए में हदरई। ए, नीलू, जहाँ चाय मंगा रहा हूँ, तो ओए, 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 चलो संगवारी हो, फोन आवत हे मोबाइल में, थोड़ा देर बाद मिलथन। यस। हैं? काला बोझे हस? पानी पिया, पानी पिया हो। चार्जर ला निकाल, ते निकाल। निकालिस हे त संगवारी हो गए पूरा। हाँ, फाइनल। तो संगवारी हो, अब हमन जात हन, निकलत हन घर। ये देख सकते हो, भैया तको आगे कहीं गे रहिस हे बाहर काम से। अब एमन फोटो वोटो खिंचवात हे, ओकर बाद निकलबो संगवारी हो। ये भैया के तको फोन आ गए हे अभी। नहीं, तू चालू बढ़ा दे ना। ओ, त संगवारी हो, नहीं आना है ना तोला, चल हट, साइड हट। त चल बिदा लेथन संगवारी हो, हमन जात हन अब। चलो। बाय बाय, बाय बाय, जाओ। अइसने बिदा, एकरे बर वीडियो चालू करे। रो, रो। अच्छा, ले ना दीदी। ए भाई री। ए, तो चलो संगवारी हो, निकलत हन अब हमन हा। वो कुछ लगाए वाला। का चुचवइस यार? चल। चिरई मुत दिस का? पानी। बेंदरा। तो चलो भैया, बाय बाय। बाय बाय। चलो, टाटा। तो मन ला बाय बाय बोल दे, निकलबो, बहुत टाइम होवत हे। का पता एमन बाय बोलही कि हाय बोलही ते। हेलो गाइस। मतलब नहीं लेगा समझ। का पता, जाहू धुन नहीं जाहू ते। नहीं संगवारी हो, हमन अभी जाबो महेश भैया मन ला छोड़े बर, तेकर सेती बाय नहीं बोले। अइसे ना, तो चलो ठीक है संगवारी हो, वीडियो में बने रहो। तो संगवारी हो, फाइनली हमन पहुंच गए हन घर। अउ ये देखो गीता निकला, चल चलो। जाना पगली। हाँ संगवारी, मैं जात हूँ। ये संगवारी हो, एमन जात हे घर। ए वाला मैं छोड़ा। अउ एमन ला हमन, मतलब एमन हमन ला छोड़ दिस ए मेर रोड में। अब एमन जावत हे। तो चलो मिलथन। कोन दिन मिलबो? परसों। परसों? हाँ। तो ठीक है, चलो संगवारी हो, भैया मन जात घर, हमन भी जात हन घर। चलो, एहल बंद कर लेबे, एदे वाला, ये चारों इंडिकेटर ला। हाँ, ये दे ल दबा देबे, बीच वाला ला। हाँ, ठीक है, चलो बाय। चलो संगवारी हो, हमन भी अपन घर जात हन अब। अउ संगवारी हो, हमन दीदी घर आ हन। दीदी अभी सब्जी सुधारत हे। दीदी घर आ हन, अउ एक भांची बर गिफ्ट लाए। गिफ्ट लाए हन संगवारी हो। जेला आप मन देख चुके हो पहली भी, हमन अउ वीडियो बना रहे हन। अउ ये इतना अच्छा प्रोडक्ट है ना संगवारी हो, एकर सेती हमन एला फिर से मंगाए हन भांची बर। ओला डिम्पल बर मंगाए रहे हन, अउ ये देख सकते हो भांची बर फिर मंगाए हन। अउ संगवारी हो, भांची भांचा मन ला ढूंढी टोना किथे ना, तेने मेर साबित होवत हे। ओकर आँखी बरत रही। ये संगवारी हो बोले वाला, ए मेरा ना नहीं। बोले वाला पहाड़ा है, देख सकते हो, जो कि मंगाए रहे हन, फिर से मंगाए हन। तो अभी एला चालू करके आप मन ला दिखाथन। पहली सेल लगाबो संगवारी हो, ओमा तीन ठो सेल लगी। तो संगवारी हो, यहाँ पे तीन ठो सेल लगाए हूँ मैं, देख सकते हो। अब ये देखो, हैं, बैठ के मेरे बैठ, जल्दी बैठ। अब पहली एमे चालू करना है इसे, ये जैसे है चालू, ठीक। ओकर बाद ये उंगली को छूना है, ठीक है। उसके बाद इसको दबाना है, ए बी, है ना, ठीक है ना। अउ, अउ, अउ दिखा दो तोला, एकर बाद एला बंद करना है, ठीक है। दूसरा में जाना है, ओकर बाद तोला अउ दिखा दो, ये देख, ये चालू करना है, फिर ये उंगली को दबाना है, ठीक है। ओकर बाद ये दे, स्ट्रॉबेरी, ऑरेंज, उसको नहीं, आवाज कम होगा उससे, ठीक है। ये देख, बनाना, ठीक है। अब इसको फिर बंद करना है क्या? फिर इसको दबाना है, एक बार दबा, दबा। अब इसको दबा, ए तो दो बार नहीं दबाते, एक बार दबाना है, फिर एला दबाना है, ठीक है। ओकर बाद ये क्या है? पांडा। ये क्या है? एलिफेंट। वही दे। ये क्या है? ये क्या है? ये दे, ये दे, ये दे, ये दे, ये दे। का है? अउ लॉयन का है? लॉयन, शेर का है? शेर, शेर। ये दे, ये दे। ये दे, दे।